जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता भट्टारक जी की कथा। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए। अइसे वाला मौर बांधो, आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मौर नी, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दी अउ राखी अतके बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मौर सौंपबे? अइसे बंधाही त सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला। झपिया के लुगरा, कनपट, त मार खाए बर दूल्हा बनत हस सजरहा। वो तो गाना बने हे वो, ता चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। ता शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे हे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहली गाना अब के गाना में बड़ अंतर। पहली गाना तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। ये पहली गाना हे। राधा कृष्ण प्रेम ला अमर करत हे। अब के गाना ल ते बोले सकस न सुने सकस, तब तमाशा हो गे। ता भगा के ले जाओ, मार रो घालो। वो कोन ला भगाही? वो गाना बनइया ल खोजत हो ने। ते गाना बना दे भैया, दुनिया बिगड़ गे कही। एक ठन अउ चलत हे अभी। ता फूलमती तोला कइसे लागत हे? त ठंडा लागत हे, अउ कइसे लागत? अरे तोला लागत तइसे ओला लागत। अतका जनरल नॉलेज नहीं हे ओला गा। फूलमती तोला कइसे लागत? ठंडा लागत हे जी बिचारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता पहली पति बर गाय ना, त भगवान ला समर्पण रहा। ता कई झन ढेरिया हैं। रात दिन गारी देथे, बहिनी काकर बर बजात हवे। ता कई झन मन झगरहा हे, ता समझ जाता हो, पत्नी ल देखबे समझ आ जाही तो कइसे हे तेला। ता मन उदास हे ता, कई झन मन बने बजात, मतलब समझ जा, ओकर फरमाइश पूरा होत। आजकल माता मन फरमाइश में जियत हे। पहली के नारी शरणागति रिहिसे, गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध बिसार। ये दे, है नहीं, पहली शरणागति जो मिल गई, उही जीवन यापन करना है। और अभी हर हफ्ता शॉपिंग, हर तिहार बर लुगरा, फोकट थोरे। अउ सब ले मन नानत हे, ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बर, बने बने लुगरा लेबे, तब तोर अब तोर बर। आजकल इसने चलत हे। ता मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, पैरी, सोन के नथुनी। सब ला ताली बजाना है, लेथे का? इमन लेथे नहीं। जतका सिंगार हे तुहरे तो हे का? हर हफ्ता शॉपिंग, लुगरा, कपड़ा, सब ला लेवात हे मन। ता इतना भी चलत हे अउ। है नहीं, मोर जान बर काजर लेना है। ता लेवात हे ते मन खुश हो गए, हमरे वाला गाना हे दई। ता हर चीज ला पूरा करथे माता मन, काबर देवी हो तुमन ना। अब देवी के श्रृंगार करबे करही गा। हम हरन खसर्रा वाला। फेयर लवली मिल गे तभो बने हे, अउ नी मिली तभो बने हे। चल, अब ये मन श्रृंगार करे बिना माता मन घर से बाहर नहीं निकले। काबर? मांग भर सिंदूर, बांह भर चूरी, है नी? हाँ, ये माता मन के श्रृंगार, देवी के उपाधि मिले हे आप ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ श्रृंगार रोज करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी स्वरूप तो पार्वती मैया ल श्रृंगार करत हे, एती शंकर जी महाराज ल तैयारी करे लग गे, त देवता मन ओतकी जुवाना ही बराती में जाए बर गा। ता अजी लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया राम। वाहन विविध विमान हो रामा, रामा सिया रामा। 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 सुंदर शिव, ये कहाँ जा, चरे ल जात हे का कथों? ये काबर शिव जी ल उतार दिस गा? ले उधार पानी पसिया पीही, जान दे। कुर्सी नान दे, दूल्हा देवता बर। हाँ, मढ़ा, कुर्सी में बइठे रही। हाँ, उकर अब, ले उकर बइठा। माता जी आही तहन फेर एकर नान होही। अभी जेन आशा दे हो का उधार। हाँ, त पहिली चले स्टेज में थोरे आ जाही, नहीं गा। हाँ, दई आही तब आही। जान दे वो, जा, जा, चरबे जा। हाँ, उधार होटल वोटल होही, त उधार भजिया खाबे नहीं गा। कइसे करबे? नंदी भगवान जात उधार, मैं आन दे गा मोला। अइसे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला बलात हे। एती आ, अभी भूत परेत ही बेटा मोर कर रबे कहात होही। हव, जान डारिस बराती आहे बबा, हमर लइका झझक चमक जही कही। जा, तोर दई कर रबे जा। फेर भेजत हे, कहूच कर रबे कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बात बताय ला रिहिस गा, नाश्ता वास्ता मत खाबे रे, उनका मन संग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आथे दई मन ला चिंता हो जाथे। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाँ, हमर बीच में विधायिका महोदया के आगमन हो हे। अब आप तो सब जानत हव, हे नी? तो बड़ा स्वागत हमर शिव महापुराण कथा में, जतका भी, हाँ, ओकर साथ में जनपद पंचायत सभापति जी के आगमन हो हे और बीच में जतका भी ओकर साथ में आए हे सब अतिथि मन के, हाँ, स्वागत हे। तो सबला अपन बइठे बइठे स्वागत कर दव, ताली बजा दव सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले चलो भजन ओकर बाद फिर कथा में जुड़बो। सब ला ताली बजा के भजन करना हे जोरदार, मन आनंद हो जाए, झूम। राधे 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 श्याम से राधे। राधे राधे राधे। हाथ ऊपर जोरदार, ये हाथ ऊपर हो, हाँ, तब तो कथा में आनंद ही। जोरदार। राधे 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 श्याम से राधे। राधे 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 श्याम से राधे। श्याम से मिला दे, श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे राधे। बोले लागी का? कई झन के काकरो घर वाला के नाम राधे हे वो। तब तक कानी बजो भगवान के नाम हे दाई हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के नाम ला लेना च पड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ बरी बनाए घलोक नियम हे, अच्छा घाम करत त बरी बना, अब बादर हो गे त वो तरी तरी अमटा जाथे वो। हमन कई जगह जाथन त देथे, "महाराज या रामदेव कहिता, आज एक सोयाबीन के बरी में झपा दीने मन। मैं रखिया बरी हे कहात हूँ, सोयाबीन के बरी।" हव, अभी चढ़ाहू, जे मन बरी बनाए हो ते मन। अउ जे नी चढ़ाही ना, समझ जा, ओकर बरी अमटा गे। हम बतात हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इहाँ नी खाए ते घर में खाबो जी। एको झन तो कम से कम बरी बनाए ते मन नानहू कहा। अई ये कइसे जान डारिस दाई बरी बनाए हे ते? नी जानबो, हम आए हन त छत में चघे रहे तेला। इही घर वाले चढ़े रहिस हे छत में। मैं समझ गेंव बस ये बरी बनात हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रखिया बरी, हाँ, मैं नी खांव बरी वरी कही। त हमन भिलाई गे रहेन गा कथा में, अउ भिलाई गेन, दुर्ग भिलाई, त कथा च रहा, त जिकर घर रुके रहन ना, त ओकर बहू कहाँ ला आहे, वहाँ नैनीताल। ओकर गोठ बात ह समझ नी आय। मैं केहेंव, "वो बहू कहाँ ला आहे?" कथे, "नैनीताल ले।" त ओतका दूर ले कइसे? वो तो WhatsApp में सब शादी हो गे गा किहिस। उही डहर नौकरी में बेटा, आजकल उसने चलत हे Instagram। Instagram कथे का? हव, उहाँ रंग रंग के पाबे ते। कई झन तो उहीच में बर बिहाव हो जात। उहीच में बर बिहाव हो जाथे, उहीच में तलाक घलो हो जाथे। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नैनीताल ले बहू आय रहा, ओकर गोठ बात समझ नइ आइस। त मैं पूछेंव, "कहाँ ले आए?" "नैनीताल ले।" त एकर गोठ बात ला समझथो? वो नइ समझन बबा। अब शादी हो गे त बहुत चे। त कइसे करथो? वाह, कहीं बार हमन घुसिया जथन, अउ हमन गारी देथन ना, त बहू हाँसथे किहिस। अउ वो कहीं बार घुसियाथे, अउ हमन ला गारी देथे, त हमन हाँसथन। मैं केहेंव, "बने बहू पाय हा, वो नी समझे त बन गे, अउ समझ जतिस नी, तोर भादो उजार कर देतिस।" त वो भोजन बनात रहय, त मैं पूछेंव, "अभी का सब्जी बनाहू माता राम?" अइसे कथों, त वो किहिस, "अभी हम लुबिया बनाएंगे," किहिस गा। लुबिया। अब ये मन मोला देखे, मैं मन ला देखों, काला कथे लुबिया, अउ खाबो त जानबो बबा। अउ दिस, हाँ, त कते हरे लुबिया, अरे यही तो है कि काय जानथस, झुरगा बीजा, बोदी बीजा, हाँ, ओला लुबिया कथे नैनीताल के मन। ये सांझ कन फेर पूछेंव, "अभी का भोजन बनाहू?" अब ओतका समय हम लुबिया बनाय रहेन महाराज, "अभी हम सजना बनाएंगे," किहिस गा। सजना किहिस त वो काला सजना कथे, नी जानन, खाबो त जानबो। त रखिया बर ये मुनगा रांधिस हो। त पुरसिस त मैं कथों, "कते हरे सजना, ये गोल वाला हे, लंबा वाला हे?" अइसे केहेंव, "यही तो है कि," त मुनगा ल सजना कथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नैनीताल के मन अपन अपन भाषा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जोड़ ता, ये टीपेच में रथे आंसू माता मन के। ई ही ही कहिते पल्ला ले बांधा फूट जाय। हमर सो खर्रा पर गे, हाँ, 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 कबे तभो नइ निकले। छोकरा मन के ते तान के गड़ दे देना, आंसूच नइ हे त काला रोही। अरे मन ओखी चाहिए, साल भर में तीजा जाथे तिहां रोथे। साल भर में तीजा जाही तिहां ते रोही। अई कब आय नोनी कथे, परम दिन आहों भौजी, बने बने रथस या, काला बने बने भका भक मारथे ते, ऊंचे मारथे। तीजा गे हे तिहां, वो टीपेच म रथे आंसू माता मन। ई ही कहिते पल्ला ले बांधा फूट जाय। ता आंखी ले आंसू बहत हे त कहां जाथे वो? वाह, एको झन नी रोए हे वो, आज ले। ता आंखी ले आंसू बहत हे ते कहां जाथे? अरकट्टा तरिया म जाथे। मुंह म आथे ना, अब मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी से बताना हे। स्वाद में कइसे हे? अरे तोरे शरीर के बारे में नी जाने, त दूसरा के दुख ल जानबे। दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे? हमन ल बतात हन। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर भाई, अउ दूसरे के थोरे चांटबे यार, हमन ल चांटे हन। अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बरथे ना। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।